पैगाम सिंध में भली कार ख़बर शामिल कंदासीं। सिंध यूनिवर्सिटी कैंपस जामशोरो मां। जामशोरो सिंध यूनिवर्सिटी जामशोरो जे फिज़ियालॉजी शोबे पारां पोस्टर मुक़ाबिलो मुनक़िद करायो वियो, जंहिंमें बाटनी ऐं फ्रेश वाटर बायोलॉजी जे ॿिए साल जे शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि भरपूर हिसो वरितो। शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि इंसान जी ज़िंदगी खे ख़तरनाक जरासीमनि खां कीअं बचाइजे सिरे हेठि पोस्टर तैयार किया, जेकी मुक़ाबले लाइ पेश कया विया। मुक़ाबले में प्रोग्राम जो ख़ासि महिमान पाकिस्तान फिज़ियालॉजिकल सोसाइटी जो नायब सदर प्रोफेसर डॉक्टर मुमताज़ मेमण हो। प्रोग्राम जी सदारत फिज़ियोलॉजी डिपार्टमेंट जे चेयरमैन प्रोफेसर डॉक्टर ज़ुल्फ़कार लेगारी साहब कई। उन मौके ते प्रोग्राम कमेटी में सेक्रेटरी डॉक्टर अयाज़ अली समो, डॉक्टर अब्दुल नबी मीरजत ऐं ॿिया पिणु मौजूदु हुआ। मुक़ाबले में बाटनीअ जे ॿिए साल जे शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि CR माज़ जतोई ऐं उन जे ग्रुप मेंबर्स दुआ, अलीज़ा, अफ़रा, मानूर, अलीना पोज़ीशन हासिल कई। उन मौके ते ॻाल्हाईंदे डॉक्टर मुमताज़ मेमण साहब चयो त फिज़ियालॉजी उहो आम शोबो आहे जंहिंमें बहितरीन नमूने सां पढ़ी आम उहिदनि ते फ़ाइज़ थी सघिजे थो। हिन वधीक चयो त पोस्टर मुक़ाबलनि में शिरकत करण सां ईअं लॻो त शागिर्दनि जी कारकर्दगी मिसाली आहे। डॉक्टर ज़ुल्फ़कार लेगारी साहब वधीक चवंदे ॿुधायो त पोस्टर मुक़ाबलनि सां शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि में एतमाद बहाल थिए थो ऐं चटाभेटी वारी सूरतहाल में घणो कुझु सिखण लाइ मिले थो।